नहीं दे, लेकिन तू हमारे शरण में दिया दे, हम तोरा द्वार से दोसर द्वार दोसर काम चल जेबे। तू हमार बेटा नहीं छियो? नहीं माँ। ए हे, तोरा बार बार कहै छै कि तोहर बेटा नहीं छियो। माँ जी। हाँ। अहाँके बेटा नहीं छी माँ जी? नहीं, हमर बेटा नहीं छियै। माँ जी। हाँ। देश बुढ़ा गेल, केश पाक गेल। हाँ, बोलो ने। नैन कमजोर भा गेल। माँ जी, एक बात करबा। की करबो? एने आब। हे हे हे, छोड़ी हे गे लबड़ी, क्या तू लबर लबर करना पड़े छै के? यहाँ घर के काम छी, बुझली ने? क्या फुसला लेते गे? क्या हम बेदरा छियै आगे? माँ जी। हाँ। एने आबू। बोल ने, की कहै छी? की करबै? एकरा कोन भगवान जन्म देलकै छुथर धिया के, से नहि कहै। हमरा कृष्ण भगवान देलकै, तोरा रावण जन्म देलकौ। देखलहक केना करलकै? केना जन्म ले? ई उल्टे जन्मले रे। के उल्टा जन्म ले रहे? हमर दादी। आ तू केना जानली? हम लाल टेम लए के खड़ा रहिए जन्म। बुझबहक, हे भगवान, हे गे, सब लाजो लागै छै मुँह में गे। बड़की में जन्म रे, तू लाल टेम लखा री, तो उम्र कते छै? तोर कते उम्र छौ गे? अच्छा, केना केना? एहने से बुझलहो ने? लोग केना जानते छै तुझी, बतबी दे। कानै रे केना। के गे? ई। बड़की माँ का? हाँ। केना काने रे? केन के बताही त। एना के। एकर तऽ आँखि के पानि मरि गेलै लागै छै, तहिना करै छै आगे। ऐने कानै रे ने। शर्मो होइ छै तोरा? एहने से के भैया ससुराल में लात मुका दिन राति देते, बुझलहो ने? एकर बियाह अबरिये के आदमी। माँ जी। हे गे। हाँ। एकर बियाह अबरिये लगा दियो। लाते से खुराटिए देबै, बियाह के ना लेते। माँ जी। नहीं ते नहीं कहै छै लड़का खोजे। माँ जी। ए, की तू माजी माजी करै छह हे? एने आबू। माँ जी, कहियो ओकरे जे बात राख तकरे। से अब की बात छै? मांगो उसी से जो दे दे खुशी से। मांगो उसी से। माँ जी। हमरा कथा पढ़बै छै जे हो। एक बात करबै माँ जी। की बात? माँ जी, माँ जी। हाँ। ऐ दुनिया में कहो उसी से जो दे दे खुशी से। मांगो उसी से जो दे दे खुशी से। से की बात छै? कहियो ओकरे हे गे, पला पला के तऽ सब चीज कए रहल छै, तोरा तऽ लागै छै दिमागे नहि छै। माँ जी। हाँ। 1 मिनट के समय और दियो। भए गेलै 1 मिनट। चल चल चल। की भेलै गे कानी ने? अबरी भए गेलो। की भेलै? तखन तोहर इज्जत गेलो, अबरी बड़को बा के चलि गेलै। आब सुनबह, की की बात छै? तू जानै छी कोनो बात? कहै छै माँ जी, 1 मिनट के टाइम दियो, नहीं पास जोगी के संग। हाँ है, तू चल जेबहो? नहीं माँ जी, अहाँ जाइयो। दुल्हिन, एहि अवस्था में अगर हमरा छोड़ के तू भागि जेबहो तऽ पोपीपुर नंदग्राम में के देखै वाला हेतै? कतौ नहीं जेबै माँ जी, अहाँ जाइयो। ठीक छै, हम जाइ छी, लेकिन तू कतौ जइहो नहि। जोगी जी। जोगी जी, आब तो सामान छीन लेलू, आब कतऽ जेबै? सामानो छोड़ के चलि जेबै? हे बेचारी, कथी ले तू हमरा परेशान करै छ? कथी ले तू हमरा पर कलंक लगाबै छ? हमर सामान तू दादा, दोसर दुआर दोसर नगर के चलि जेबै। सामान तऽ हरगिज नहि दए सकै छी। तोरा बेर बेर कहै छियै, हमर सामान तू दादा, दोसर नगर के चलि जेबै। सामान छोड़ के जेबै तऽ जा सकै छियै। अगर तोरा विचार छै सामान छोड़ के ही चल जाए के, अगर सामान तो ही राखब तो ठीक छै, सामान तो ही रखला, हम सामान छोड़ के ही जाइ छी। ठीक छै जोगी जी। आयो भैली आयो, भोला बाबा भैली आयो बाटिया। आयो गाछलो बाबा जोगिया। हेलो गाछल दशरथ यारा है या। हे बाबू सब भागल हे। दादी के अब आग लागले के अब। की भेलै गे? आग लागलो। की भेलै गे? ए, ट्रेन बन गेलो। के छै? दुल्हन छै गे? तोहर दादी छियो। के छै दुल्हन हे? तोहर दादी छियो। हे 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 दुल्हन। ए बगल लो। हे हे। ए बगल लो, मुंह दे। हटी दे गे, हटी न गे। ओए बगल गेलो। हे हे। ए बगल लो। हे रे कोरिया, ए बगल ओ बगल करते रहबे भरि दिना। अरे, ए बगल गेल हे गे, मुँह देख गे, हे गे। ए गे, ई घुसे वाला ट्रेन छियै। कथी छै? घुस के चढ़ाय वाला ट्रेन। घुस के चढ़े वाला ई ट्रेन छै? एक बेर चढ़ के देखाते। तोरा घुसे पड़तौ तब। हमरा घुसे पड़तै? ठीके छै, घुस जेबो। आय रे बहे गे, हे उतर उतर दे गे, गे आय कच्चे उतर गे, उतर दे गे। चलो चलो, ठीक है। हे गे हे। की कहली? एकरा में घुसे पड़तै गे? एगे गे। आ घुस। आ घुस ने। हे आ आ त पास भए गेली गे। दादी गे। अहाँ बोल। घुस गेली। अहाँ घुस के निकलि गेलियो। आब खींचे पड़तौ। की करे पड़तै? खींचे पड़तौ। ई हमरा बुते घिचेतै? तऽ हमरा बुते खींचेतौ। एगे, हमरा बुते नहीं घिचेतौ। हमरो बुते नहीं खींचेतौ। हे रे, कोन उपाय करिए रे? हमे नहीं जानै छियै, गारि दै छी खाली। आय, एगो रुपया कोनो बता दही। हम बता दिया? हाँ। एगो कोनो बांस मंगा, कनिए टा के एक बांस पीछा से मारी। तुरंत छोड़ देते। एगे कोना गेली ननकी गे? ए या। लाते एगो बांस। ए या, ई ठीक छौ। एगे मन त करे छै ठीके मारी, लेकिन एक बार घिचिए के देखी त। ए, ई ठीक छौ, ई लकड़ी। आय? ई ठीक छौ। आ राख ना हेबो तके। कनिए जोर से एक बार दए के देखै छियै। एगे नहीं मारी, राख दही। तोरा देबौ। ए चल घीच दे। घीच। आगे ई हमरा से नहीं घिचबै वाला छौ। अपनी खींच। ना, हम नहीं घिचबो। तखन तोरे में फंस गेल रहो। कथी? तोरे में हमर करी फंस गेल तू हमरा रहो। घिचने घिचने ओतक ला के चल गेलही। अपनी खींच। ठीके छै, घिच। घीच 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 गे। बड़की माँ के की रे? मन बढ़िया छ। हमर मन की रहते है? धोछी आही के बगैर मन रहते रे? धोछी देखै नहीं छी केना करले छै। हमर मन नीक की रहते? जब देखे खींचो। भागलो कि लाइते से खुराठिए देबो, हम घिचे के ना लेतो। नहीं खींचबी त तोरा मंत्र पड़े पड़तो। हम पंडित जी तू जजमान। की करबी? हम पंडित जी तू जजमान। तू पंडित जी बनबी? तू पंडित जी छी? चल पढ़ाता। कही हेतै या। हाँ, बोल ले। कही ओम। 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 की कहले? ओम। एना के ओम। तारा तारा। तारा रा। हे, एना कहे लोग करे छै के? तू तो जानवर जकाँ करे छी। नहीं छुटलो। कहाँ छूट लगे? उर्दू में कहला आबै छौ? नहीं, हमरा नहीं आबै उर्दू आर में कहै। बोल ले। इनके लंग लग जब तक में हा जब तक मैं झुटकी निकला हा। इलिम किलिम करे छै। बढ़िया से पढ़ेबे त पढ़ा, नहीं तो छोड़ दही। आ चलिए, बढ़िए से कहो। आ पढ़ा ने जल्दी से ना। कई संस्कृत आबै छौ? हाँ, संस्कृत में कही नहीं। कई ए तानी। ए तानी। अर्गानी। अर्घानी। नानी। की कहले? नाना वेद। नाना वेद। वज्ञानी। ब्रह्म ज्ञानी। जे जे कहान। की कहले? जे जे कहान। जे जे कहा। सुहा। एके बेर ना कह दी सोहा। नहीं सुनली? हाँ। जल लिया। जल लिया। पूछ लिया। पूछ लिया। खूब मुंह में ठूस लिया। एना कहे के एना लोग पढ़बै छै के? एना देखली ककरो पढ़बै? नहीं बोलो। कहाँ भेले गे? ले अबरी का कही, हे दुल्हन। हे दुल्हन। हे पुतौ। हे पुतो। हे कन्या। हे कन्या। हे हमर मौसी। ई हमर मौसी छी गे? वेद में कहे पढ़तोगे। वेद में कहे पड़ता है? अच्छा, कहलियो हे हमर मौसी। हे हमर दादी। हे हमर दादी। ए हमर सात पुरखा के दादी। इहो गप कहे पड़ता है? हे हे हमर सात पुरखा के दादी। जय जय कहबो। जा जा कहबो। वे वे करबो। बाप रे बाप, ओ तो जोर से कैच करे छी गे? जोरे से कहे पड़तो। जोर जोर से कहे पड़ता है? नहीं, एगो चीज छूट गेलो, एक पॉइंट। तो बतबा, बता जल्दी से ना। कही तोय। की कहली? तोय। तो हमे कहै छियै तो की करै छ पानि कहै तोय तो जे जे कहबो जा जा कहबो वे वे करबो हमे हमे करबो एके झूठ लागल छौ गे एते मंत्र मारै छौ नहीं छूटै छी आगे एगे लागल छौ बांसे के जरूरी पड़तौ आगे गेबर की माँ हाँ मैं छुटला कहाँ छूटले रे हमें छोड़ा दियो छोड़ा ना दे हम तो कहै छियै कोई छोड़ा दिए गार नहीं देबी नहीं देबो गैर कहियो कहियो ना गैर देबो साफे गार नहीं देबी एको दिना नहीं देबो जे जे हमें कहबो से कभी तक छूट जेतो ठीके छै कही ते कही हे दुल्हीन हे दुल्ही हे कन्या हे कन्या हे हमर बेटी हे हमर बेटी हे हमर पुतोह हे हमर पुतोह कने नहीं ने हे हमर बेटी कहलियो ते हे हमर बेटी हे हमर सुगनी हे हमर सुगनी हे हमर सातमा हे गे ई हमर सतना छियै रे अब बढ़िया न तो ले ओकरा सकना है तो कर बोल जल्दी सिना जब जब के हे दुल्हीन हे दुल्ही हे कन्या हे कन्या हे पुतोह हे पुतोह तोय तो हमे कहै छियै तो की करै छ पानि कहै तोय तो जे जे कहबो जा जा कहबो वे वे करबो वाह वाह आगे मार हे गे तू जान छी गे तोरा बेटा के हमे नहीं खेलियो आब ले सुनलक कर गो आ तोरा जे डेली खून पानि चढ़बै छियै उतारै छै कखनो मिर्गी उठै छै कखनो कुछ हमे ने आ बोलो एहन सब गप सुनलक कहियो आय आगे माँ जी हाँ आब अहाँ के बेटा छी कि नहीं जोगी जी एने आवा बेटा आह माता राम जोगी जी सही सही बोल जा बेटा कथी ले हमरो गज्जन करवाबै छो आह माता राम हाँ बेटा तोरा कितना बेर कहलियो लेकिन हमारा बात नहीं मानै छै बाबू तोर अगर तू हमर बेटा छो तो शर्म धर्म से घर में रह जा बेटा आह माता राम हम तोर बेटा नहीं छियै जे तोरा घर में रहब तू हमर बेटा नहीं छो नहीं माता राम तो जोगी जी एक बात कहे छे तू जाय किया नहीं छो बेटा हे गे माता राम हाँ बाबू जहिना तोरा दरवाजा से उतरलियो तहिना तोर पुतोह पीछा से धए लेलक केना तोरा दुआर दुल्ही हाँ माँ जी जोगी जी कहिए गे माता जी हम तोहर बेटा नहीं छियो माँ माँ जी हाँ दुल्ही वना हाथ लागल नहीं देत आब एकरा की करबो एगो करम अहाँ के बच गेलिए हमर है नहीं हमर अब हमर कोन उपाय बचले माँ जी बुढ़लो बेस पाकलो केस हाँ सुखलो भेटुआ के दूध माँ जी तू की कहे ला चाहे छो कहो ने आइ सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध देब हमरा है नहीं हमरा हाँ बोलो सात पट्टी जोगी के मुंह में बांध देबै अहाँ के जो भेटुआ से बेटा दूध पीने है ए भरल सभा में अहाँ के भेटुआ से दूध निकल के जोगी के मुंह में जेतै तऽ विश्वास करबै नहीं हाँ दुल्हन जरूर विश्वास कए जेबो बैठू माँ जी हाँ हाँ बेचारे। आसामी नहीं छियै। नहीं नहीं, तोर स्वामी हम नहीं छियै। ए भरल सभा में जोगी जी, आहो। एगो परीक्षा दिया दियो। आहो, कौन परीक्षा चलेबा? अहाँ ये भरल सभा में माँ जी के सुखल भेटवा में 7 पट्टी कपड़ा बांध देली। हे बेचारी, हाँ। कथी ल हमारा साथ तू एते अपमान करै छ? अहाँ के मुंह में दूध नहीं जेते, अहाँ के सामान सहित रास्ता धरा देव जोगी जी। बसियो। ठीक। भगवान हो आओ धार।